नै पाली, वा घर आली, न्यू प्यार के हो सै। धोखेबाज लुगाई का एतबार के हो सै। धोखे। इब तो न्यू तय करके देखती हूँ, प्रेस बाद में करती हूँ। आए, के करे सै? किमे ना माँ, ये कपड़े लाई थी तार के ना। हाँ। धर दूँ एक बै ठा के इन्हें। और वो गेहूं सुखा दिए, आले हो रहे थे? सुखा दिए, वहाँ घणी देर के सुखा रह गए, सूख भी गए होंगे वो तो। अच्छा, आज घाम लिकड़ रहा था वहाँ। ना, सुखा दिए माँ, काम भी सारा कर आए लिया। उड़ै तै बेरा आया सै उसका, छोटली बहू का तो। हाँ माँ, मैं भी न्यू पूछूं थी। हाँ। आए, छोरों का बाबू बुलाया सै, अर छोरों की माँ बुलाई सै, अर छोरा बुलाया सै, अर छोरों का मामा बुलाया सै। आए माँ, ये इतने जण्या का के करेंगे? ये पीछे तो गए थे, जब कुण सा उन्हें भेज देगा? आए, न्यू बता, तै भी उरै रहवै सै, मन्नै कदे उसकै मारी ना, कदे धमकाई ना, न्यू बता बेबे, क्यां तै रूसी बैठी सै, हैं? आए माँ, मारण धमकाण तै कुण सा घर छोड़ के थोड़ी जाया करें। अर सासू सै, धमका भी देवै, कोई घणी बड़ी बात थोड़ी सै, बड्डी है तू म्हारे तै। अर फेर न्यू। हाँ, एक दिन तेरे पापा नै उठण खातर कही थी बेबे, उसने बस वा तो लाग गई, उसे बात पर रूस गी। बता, तन्नै भी राखां दाम, सारी चीज ल्याके देण लाग री मैं, हैं? तो कोई सी में दो बात राखूं सूं मैं, कोई सी में ना राखती, मैं तो उसमें राखूं थी, तेरे में राखूं थी ना। माँ, मैं तो न्यू कहूँ, अगर जै कल नै देवर तलाक खातर मान गया ना, तो बिरान माटी होवेगी। क्यों इसा इसा घर भाग आली नै मिल्या करे, जो हमनै मिल रहा सै। आए, फिर बसा ले बेबे अपना आके, हम तो कोई दुख देणिया कोनी, बसाणा तो उसके हाथ में सै। बता, हम के उसका धुम्मा द्यां हां, हैं? तन्नै भी राखण लाग दां, उसनै भी राखूं। माँ, हम कुण हां राखण आले? इब घर म्हारा भी सै, ये तो हमनै देखणा है, क्यूकर रहणा है, क्यूकर चलणा है अड़ै। जब काम करांगे तो अच्छा घर बार भी चलेगा। इब जब काम ए ना करांगे तो सौ लुगाई ताने देवेंगी, अक देख, दो दो बहू घर नै आ री सै अर काम न्यूए पड़्या सै। देख ले तो बेबे, मैं तो थारा ही घर बार सै, मैं तो कोई दिन के शाम तो थारे ही खातर कमावां हां, हमनै के करणा सै, हैं? बेटे बहू बस्या रहो है, हम तो या सोचां हां। अच्छा, न्यू बता माँ, हाँ। कद बुलाए हो? मेरे मामा धोरै कर दिया के फोन? आए, करांगे, तेरे बाबू तै बात करूंगी। बाबू तै के बात करणी है माँ, जब मानती हो तो ले आओ, अर मैं तो न्यू कहूँ, मन्नै भी ले चलो गेली। ए बेटी, मन्नै तो इसा डर लागै सै, उड़ै म्हारै जांदे ए अर म्हारै सिर पर चढ़ेंगे वो सारे, देखिए चाहे। माँ, ये तो सरेआम दिखण लाग रही सै, उनकी छोरी उनकै गेल्यां सै, चाहे किमे बोलो हो, अर उसनै भी देखिए, तै तै बोलेगी उड़ै, पल्ला करणा नै ओला ओला। जावांगे जरूर बेबे, देखी जागी के होगा। ठीक। होगा के माँ, देखी जागी। ठीक सै, मैं डांगरां नै संभाल्याऊं इतना। तू के करेगी माँ, मैं आपे देख आऊंगी डांगरां नै तो। चौधरी साहब, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, जो म्हारे तै गलती होगी वो माफ करियो। अर इसनै, बेटी नै ले जाण खातर मैं थारे पैर भी पड़ सकूं हूँ। बाबू, किसी बात करण लाग रहे हो आप? ये कोई गलती थोड़ी कर रखी है आपने। बेटा, घर बसाण खातर सारे काम करणे पड़े हैं, माफी भी मांगणी पड़े है अर हो सके तो पैर भी पड़ने पड़ जा। किमे गलती कर रखी हो जब माफी मांग्या करें। हाँ बेबे, बता दे ना, मन्नै इसी के गलती करी थी, जो तू बैठ गई उरै आके ना, हैं? अच्छा, हाँ। या बात भी मेरे पै पूछो हो तुम? तमने गलती के ना करी, सारी हाण में नासां में धुम्मा अड़ाए रखा तमने। आए, मन्नै तो इतने लाड करे हैं, मन्नै तो कदे किमे कोनी कही यार। 9-9 बजे उठे बेबे, काणी पड़ जा। चौधरणे, म्हारी छोरी 9 तै पहला कदी उठी कोनी, अर इब भी 9 बजे उठेगी। तो जी 9 बजे उठ्या पाछै के रोटी सब्जी बण ले, फेर के करूं इसका उठ के? आच्छी लागै गली गाल की टोकै? पहले खोल्या था हमने ब्याह तै पहले, या बात खोल के भेजी थी, म्हारी छोरी नै काम की नहीं कह दोगे। ना बाबू, तू या बात कर, इब इसकी मेरे होण लाग रहा, जब काल नै वा थारी बोड़िया 9 बजे उठेगी, फिर 5 बजे चा किस पे लेगा? वा गोबर नाट जाएगी, किस पे कराओगा? वा रोटियां नाट जाएगी, किस पे कराओगा? किमे शर्म आवै के नहीं आवै है? ये बेचारे इतनी मेहनत करण लाग रहे हैं। भाई, तू तो बोल ले मन्ना, तन्नै तो मैं सदा भूंडी लागी, ठीक सै? लेगा आगे पाछे वो भाभी नै अड़ा के खड़्या हो जाएगा। जणू उसमें ना आज ती म्हारा घरे कोना चल रहा था, वाए चला रही था कने। खामखा ए बात का बतंगड़ नहीं बनाया करते। बतंगड़ मैं बनाऊं के तू बना, डटे गया। शर्म आवै किमे? देखण लाग रही हूँ मैं तन्ने। आवे किमे शर्म? क्या बड़े बड़े माणस बैठे तेरे धोरै, अर कुकर बोलण लाग रही है। छोरा, तू आराम तै बोल, ठीक सै? बैठा हूँ मैं, उसनै सफाई देण दे। हम तो किमे कहंदे कोनी इसतै। इब आप नू देख लो, आपके आगे इस तरह बोल नू बता बेटा, एक बात बता, बिना किमे कहे या घरां क्यों बैठी सै? इब तो कोई बात ही कोनी थी, पवन ते जबान लड़ाण लाग रही, देख लो आप खुद। बाबू, इबका बाप भी मन्ने क्या बोला? बोला, "सो जा, सो जा बेबे, इब उठण का टाइम ना आया, इसका क्या मतलब था मेरे कमरे में बड़न का? बहू बेटियां के कमरे में कौन बड़्या करे?" चौधरी साहब, या थारी बहू कोनी, थारी बेटी सै। इतना तो होगा, हमने भी थोड़ा बहुत लखण है। चौधरी साहब, अनतोली माटी के नीचे बैठा हूँ मैं, कदे इनके कमरे के धोरे भी गया हूँ ना, तो मेरा नाश जा। मन्ने वा बेटी मान के राख राखी है, न्यू कोनी अक बहू मान राखी हो। बाबू, या बात तो कहण में आगी अक भीतर आया था, बाहर तो बोल्या ही था। क्या मतलब है इनका? सुसरा लागे है यो मेरा, देवर कोना लागता। सुन लो बाबू। बेटा, इबे और के में कमी हो तो वा भी बता दे। कसर क्या में बाबू? सभी के में कमी है। झूठ बोल के ने अनपढ़ मेरे पल्ला ला दिया। देखिए ना, ओढ़ने पहनने का भी सहूर कोना, जींस की पैंट के नीचे रे बाथरूम की चप्पल पहन के आ रहा है। बता के रो लूं ना बैठ के। जब ना बस की थी पढ़ी लिखी लेके जाणी, तो थारे का अनपढ़ ल्याओ है। हाँ बेटी, तन्ने के भूखी राखे सै, इसा नखरे दिखाण लाग रही तू। अनपढ़ सै तो के हो गया? हाँ? सै तो तेरा आदमी है। फिर माँ, आदमी सै तो सर पे बिठा के नाचूं के इसने? फिर आदमी सिर का ताज हो है, जो माँ बाप गेली कर दे ना। अच्छा। फिर बाबू तू मन्ने कहेगा, ये कोई बात सै के, ये कोई चीज सै के, तू बता दे। कोई मारा पिट्टी हो रही हो, कोई धमका राख्या हो, कोई इसका सामान ना ले राख्या हो, फिर तो रूस के जांदी छोरी अच्छी लागे। तू तो चाहवे है मेरी देही तोड़े ही। हो जाएगा बे। चुप क्या हो जाए, उल्टी सीधी बात और कहण लाग रहे हैं इनने। कर ले शर्म किमे बाबू। तम मेरी मेर ना लोगे तो और लेगा कौन? कोई जूत थोड़ी बाज है थारे अड़े किमे, इन बातां को लखड़े को तुक सै के। अरे बस करो, हमने बोलने दो। भाई, सबसे बड़ी गलती बेटा मेरी सै। चौधरी साहब, अपनी बचपन में बात हुई थी इनकी बाळकां की, भाई एक दूसरे ने ब्याह दिया करते, पहला भी न्यू पल्ला ला दिया करते, झोली में घाल दिया करते। वा गलती म्हारे तै होई सै। ये म्हारी नू तो कोनी गलती इतनी बड़ी कि यो अनपढ़ रहेगा, म्हारी छोरी पढ़ रही है। बाबू, मैं जिसा भी हूँ, थारे स्यामी हूँ। आज तक का रिकॉर्ड है, ना मन्ने कदे इस पर हाथ ठाया, ना कदे मैं इस पर तेज बोल्या। और फिर भी अगर वो रहे ना, तो देख, मेरी कोई गलती कोनी उसमें। मैं फिर भी हाथ जोड़ के कहूँ, आगे तो कदे भी आपने शिकायत का मौका कोनी मिले, रिया ने भेज। बस बेटा, मैंने थारे सारी बात सुन ली। म्हारी छोरी 9 बजे उठे है तो 9 बजे ही उठेगी, गोबर नहीं गेरेगी तो नहीं गेरेगी। थामने मंजूर हो ये बात तो ले जाओ, नहीं तो थारी मर्जी। चौधरी साहब, आखिरी बार है, थारी छोरी ने तैयार कर दो और म्हारे गैल घाल दो, बाकी थारी सारी बात मंजूर है, कोई दिक्कत नहीं। ठीक सै, तो फिर यह बात सै तो। हो ले बेटी तैयार तो। सुणे के स्याणी, एक बार आड़े नै आवे ने। के कहो थे? कहूँ के था, वो बाळक घर नै लिया है ने। तेरे ताईं एक बार हिदायत देऊँ। ना तो बहू ने किमे कहिए, ना उसने उठण की कहिए, ना। बसावेंगे तो अपना बसा लेंगे और उजाड़ेंगे तो अपना उजाड़ेंगे। बसण खातर मैं उड़े सारी बातां की हाँ भर के आया था। मैं हाथ जोड़ के माफी मांग के इसे खातर आया था अक आपका बस जा, और किमे कोनी कह के ना आया। स्याणा, मैं तो आए हाँ ना, जिब का न्यू चुप बैठी मैं तो, मैं नहीं कहंदी उनने किमे भी। हाँ, इब अपना दन हुआ ना किमे नहीं कहूँ, और मेरे तो एक जैसा सै। अपने खेत में घाल लिया झोपड़ी, अपने दो रोटी पोए और उड़े खाई, और क्यूकरे बसाई चाहे उजाड़ी, अपने बेटे बस जा, पर नू जाणा बस। ठीक है स्याणी, वो बसेंगे तो बस जाएंगे। तू न्यू कहे ना खेत में चालां, बाळकां धोरे बूझ लेंगे, वो राजी रहेंगे तो अपने खेत में ढूंढ घाल लेंगे, कोई दिक्कत कोनी। तू एक काम कर, थोड़ी आग बाळ दे, मैं हुक्का पीऊंगा। के बात है, इब भी नाराज हो गए मेरे तै? ना यार, नाराज कोनी मैं। यो हक तो भगवान ने सिर्फ तेरे ते दे रख्या है, और तेरा नाराज होना भी जायज है। अनपढ़ हूँ ना मैं, मन्ने तो प्यार करना आता ही कोनी। तन्ने तो पढ़ा लिखा चाहिए था। मेरे जिसा आदमी तो तेरी जिंदगी में कदे खुशी राख ही कोनी सकता। तुम गलत सोच रहे हो। ना रिया, मैं गलत कोनी सोच रहा। मैं जो सोचूं हूं ना, वो आज बिल्कुल सही सोच रहा हूं, क्योंकि मेरे माँ बाप हैं, उन्हें ज्ञान कोनी। तू बड़ा घर की छोरी है, पढ़ी लिखी है, समझदार है। मैं रह गया खेती करण आला। अर सब तै बड़ी गलती तो या है ना मेरी कि मैं इस घर का बड़ा हो गया। मन्नै दो दो भाई भी दिखे हैं, मन्नै माँ बाप भी दिखे है, उनकी खुशी भी दिखे है, अर फिर उन सारा की खुशी में तेरा दुख कोनी देख पाता ना मैं, ना मैं तन्नै खुश रख पाता। तो रखण की कोशिश करो ना। दूसरे की खुशी खातर के तुम अपनी जिंदगी जीना छोड़ दोगे? एक बार मेरे कानी देखो आप, क्या आप उन बातां नै भूल ना सकते? मानूं मेरे पै गलती हुई है, लेकिन उन गलतियां नै माफ करके हम दोबारा भी तो जिंदगी शुरू कर सकें हैं। सही कह रिया, जिंदगी की शुरुआत तो दोबारा आपां कर सकां हां, पर तन्नै वो पहला आला प्यार नहीं मिलेगा, वो पहला आला विक्की नहीं मिलेगा। मिलेगा तो सिर्फ वो जिसकी तन्नै जरूरत है, जो तन्नै चाहिए। मन्नै ना चाहिए वो आदमी जो मेरे तै प्यार ही ना करता हो। मन्नै वो अपना पुराना विक्की चाहिए जो मेरे तै दिल और जान तै प्यार करया करता। के फायदा फिर इसी जिंदगी का? और तेरे में ना बस थोड़ी सी कमी है, उन्नै सुधार ले, अपनी जिंदगी दोबारा खुशहाल हो जाएगी। मैं तन्नै तकलीफ ना देना चाहती। तू खुश है ना मन्नै तकलीफ में देख के? तो मैं वादा करूँ हूँ, सारी जिंदगी तकलीफ में रह लूंगा। तन्नै खुशी मिले ना मेरे तै नीचा दिखा के, कोई बात कोनी, मैं सारी जिंदगी तेरे तै दब के रह लूंगा। अर इल्जाम लगा के बहुत खुश होया करे ना तू, फिर भी मैं सारी जिंदगी इल्जाम सह लूंगा। अर तू राजी है ना मन्नै अपना बणा के छोड़ण में, तो कोई बात कोनी, मैं तेरा साया बन के तेरे गैल रह लूंगा। Our new कह्या करे, इश्क और जंग में सब जायज है। मन्नै न्यू बता, तेरा तकलीफ देना और मेरा दुखी रहना भी तो जायज है। तेरी तो बात सही कोनी, म्हारे तो भाग हैं जो तू भी इस घर में आ री है। अर एक साइड तै समझे है भाभी, मैं के कहना चाह रहा हूँ। न्यू कह्या करें, कदे भी किसी का नाम नहीं लेना चाहिए, लेकिन हालातां ने म्हाम इतने कमजोर बना दिए कि सब कुछ सहन पे मजबूर हो रहे हैं। जब ए तो मोरा तो कोन कंदी, जब ए तो अपना ऊपर लेकर जा रही हूँ सब किमे। कुछ कोनी सा अभी, इब्बे इतना बड्डा कोनी होया है, इतनी सोचेगा। समझे है सारी, पढ़ा लिखा सा अगला, बालक कोनी भी हो। फिर हम कोनी पे इतनी सोचा कि भाई इसने, यो बालक से सारे हम घर में छोटा, इस पे बोझ गिरदा सारा, हैं? बोझ के, मन्नै नू कही है इसतै, अक सारी देख रेख तू ए करया कर, जो इसका दिमाग में आवे है, बोल दे है यो। यो इतनी बड़ी बड़ी सोचण लाग रहा, इब इतना बड़ा हो गया के यो, हैं? बाबू बैठा, विक्की रहा, मैं रहा, इब खेलण खाण की उम्र से इसकी। इस मारी कहूँ कॉलेज पूरा कर और अपना बढ़िया सी नौकरी टोह, सरकारी मिल जा तो अच्छी बात है। जिस तरिया के अपने घर के हालात चल रहे हैं ना, मन्नै खेलण खाण की जरूरत है कोनी। अर तू कह है बोले आप बड्डे बैठे हैं, बड्डे तै छोटने कितने एक मजबूरियां ने अपने भीतर में दबाए बैठे हैं, तो हमने भी कोनी बेरा इस बात का। और सही है, बेरा भी नहीं पटना चाहिए भाई। न्यू है, बाबू तो देख, अपना बैठा में बैठा रहा, हुक्का भर ले है, पी ले है, चाह पानी पी ले है, बाहर हांड आवे है, ताश खेल आवे है। तेरा न्यू है, तू ड्यूटी बजा है भाई, तेरे तै भी कोई परेशानी नहीं बता सकते। ये म्हारा धोरा तो भाई भाभी है, हम तो भाभी तै शेयर कर सकां हां। कोनी भाभी? सही कहे देवर, अर बाबू कत्ते ही चला होगा, जब कोई बालक ना ही माने तो बाबू के हाथ अड़ा सके है उसका आगे। या तो मैं कहना चाहूँ भाई साहब ने, माँ बड्डे जरूर हो, लेकिन आदमी ने अगर सोच ली तो उस बात पर वो अड़्या रहना है, तो सब क्यों होया करे? समझूं तेरी बात ने, मेरे तै ज्यादा घण थम रहो सो, अर ज्यादा बेरा थमने घर की बात का, लेकिन मैं तेरे तै न्यू कहना चाह रहा था अक भाई तू घणा हा ना वो करे, छोड़ी राख इन्ने, अपने ध्यान दे आगे जिंदगी में कामयाब होने खातर, समझे? भाई बेरा के चीज है, ये पेपर तो कुछ दिना में हो जाएंगे मेरे। ये साबत दिन घरा बैठा रहूं, सारा ध्यान घर पर रहे, घर क्या पर रहे, अर ना घरा जी लागदा। तो उस हिसाब तै सारी सोचण पर मजबूर हो जाऊँ मैं भी, के करूँ? पहला तो नू था, बाहर नै लिकड़ जाया करता, कॉलेज में चला जाया करता, यार दोस्त फेट दे, वो घर के जो भी काम थे वो भूल जांदे, ये सारे याद रहे हैं। ये बता के करूँ? अच्छी बात सै, याद भी रखणा चाहिए भाई, जिम्मेवारी अपणा आप तै खुद तै लेणी चाहिए आदमी नै, मानो। लेकिन ठीक सै भाई, के बताऊं थारे देवर भाभी के बीच में मैं फंस गया, अपणा थमे कर कराया जो। यो अपणी बातां में आपे फंस के जावै सै। इब तो कह रहा था इतना बड्डा कोनी होया है, इब नू कहा अपणी जिम्मेवारी खुद ही संभालनी चाहिए। भाभी, मेरा भाई घणा चातर है, बात की बात कह जा है और लात की लात मार जा है। कोई ना। सारी बात कह गया, बड्डा हूँ, ये है, तू छोटा है, छोटा बन के रह लिया, खेलण खाण की उम्र सै, खेल खा ले, ये है, वो है। और फिर आखिरी में नू भी कह गया, घणी सोचने की जरूरत नहीं तन्नै। इन्नै तो छोड़ देवर, ये तो नुए बोलते रहेंगे। जिंदगी तेरी भी सै, तन्नै जीणी सै, अपणा तरीका तै जी। अर मैं तो नू कहूँ, मेरी मौसी की छोरी है, थामनै भी देख रेख राखी सै, अच्छी सै। ए भाभी सरी, बस करो। इबे मेरे भतीजे भतीजी होंगे, उन्हें खिलाऊंगा कोई दिन। मैं फ्री रहना चाहूँ हूँ। फिर ब्याह मैं ना इस जो भावना, यो जाल, इसमें फंस के नहीं रहना चाहता। तड़कै उसकी सुणनी, घर आणा है तो आणा ही सै आज, यो सामान लेणा तो लेणा ही सै आज। मेरी बेबे भी मेरे बरगी सै। तेरी भाभी कौन सा बता किमे कहवै थमनै? धोण का हो गया यो तो। आए बेबे। हाँ, बोल। के बात हो रही है? के हो गया? के हो गया? मैं माँ नै बोलूँ थी, बाबू नै बोलूँ थी, विक्की तै बोली, विक्की भी ना बोल्या, ना तू बोलती। के बात, मेरे तै इस घर में कोई बोलता क्या तो कोनी? ना, इसी तो कोई बात ना है, बस नुए थोड़े काम में बिजी रहां हां, ज्यांई तै। हाँ, ये काम तो सभे करे हैं, तो इसका मतलब नू थोड़ी है कि भाई घर में कोई आदमी हो उस तै कती बोलो ही ना तम। ना, जब सब करे तो घर में रोला थोड़ी होवे। अर फिर बता तन्नै के काम सै, किमे चाहिए के, बना के दूं? ना, मन्नै कुछ ना चाहिए था, मैं तो गिलास धरण आई थी। अच्छा। फिर तू मिल गई तो ज्यांई तै बूझूं थी, माँ के दिक्कत हो रही है, माँ बोलते कोन्या। फिर गिलास तो ओड़े टेक जांदी, मैं आपे ठा ल्यांदी। तू क्यों तकलीफ करे थी आने की? भाई, मन्नै बेरा है कौन कित बोलण लाग रहा है, इतनी मैं बावली कोन्या। सही कहे बेबे, तू थोड़ी पागल है, पागल तो हम सां। इस घर का हर एक इंसान पागल सै, बस समझदार तू अर सै थारे घर के सै। कहना के चाहो तू? के मतलब है तेरा? साफ साफ बोल ना। मैं साफ साफ के बोलूं बेबे, तन्नै कोनी दिखदा? तू भी तो इस घर की बहू सै, अर तू के कहे, कोई मेरे तै ना बोलता। बताऊं क्यों ना बोलते? सिर्फ तेरी कमियां का कारण। जो तू ये लक्षण कर रही है ना, अच्छे कोनी। मैं भी हूँ इस घर की बहू तो, अर तू के कहे, पढ़ी लिखी। पढ़ी लिखी तो मैं भी सूं, मेरे भी सपने थे अक मैं भी पढ़ लिख के किमे बनूं। फिर के करूं, घर गृहस्थी में इसी उलझी सूं, इब किमे सूझदा ही कोनी मन्नै तो। एक बात बताऊं बेबे, ये त्याग करेगी तू, मैं नहीं, क्योंकि मन्नै एक जिंदगी मिल रही है और मन्नै अपनी जिंदगी जीनी है। सही। तेरे की ढाल काटनी कोन्या। हाँ, औरां नै तो सौ सौ जिंदगी मिले सै, बस तू एक न्यारी आई सै जो तन्नै एक जिंदगी मिली सै। तो मन्नै तू ज्ञान ना देवे, मन्नै बेरा मन्नै कुकर रहना है, कुकर सोना है, कुकर उठना है, कुकर खाना है, कुकर पीना है, कुकर जीना है। तो फिर इब क्यों पूछती फिरै है मेरे गेल, कोई क्यों ना बोलता, मन्नै के कर दिया? तेरे पै बूझी थी, तेरे पै ज्ञान कोन्या मांग्या था मन्नै। सही कहे, पढ़ी लिखी है, तेरे धोरै तो ज्ञान ऊं भी बतेरा होगा। हाँ, बहुत है। थारे ज्ञान की जरूरत मन्नै कोन्या। चलो, अच्छी बात है, ना तो हमनै ज्ञान चाहिए और ना हमनै ज्ञान देना। क्या हो गया था? किमे ना देवर। तो आड़े क्यों खड़े हो? बस किसे को थोड़ी गलतफहमी हो रही है कि मेरे ते क्यों ना बोलते, के बात हो रही सै। जो कहनी है ना, साफ साफ मुंह पे कह। यो किसे का क्यों था? तेरे स्यामी खड़ी हूँ, मैं बूझूं थी भाई, अक मेरे ते क्यों इग्नोर कर रहे हैं, मेरे ते बोलते क्यां तै कोना, किमे दिक्कत सै? भाभी, एक बात बताऊं, बोल्या उस तै जाया करे जो सुलटा तै जवाब देंदा हो और उसका अच्छा सोचदा हो। पहले सुलटे मैंने सवाल बूझे थे, जब किसी ने ना ये सुलटे सवाल के जवाब देने आते हो ना, तो उन पे फिर उल्टे मुंह बोल्या जाया करे। हाँ, तो चुप रहना बढ़िया हो, जब जवाब ना उनका धोरै। तो जवाब ना हो ना तो चुप रहा करें, सवाल तो मेरे धोरै बतेरे थे। बड़ा छोटा भी होया करे भाभी, और बड़ा छोटा की इज्जत भी होया करे। उनके लिए किस तरह बोलना है, किस तरह चालना है, उसकी सोच समझ भी होया करे। किस तरह बताओ? लेकिन सोच समझ किस कड़ तै पाओगे भाभी? संस्कार बोल्या करे इंसान के, संस्कार जिसे होंगे, वो उसा काम करया करे। के कहना चाहो तू? मैं कुछ कोनी कहना। ना, ना, कहना के चाहो तू? मतलब मेरे अंदर संस्कार कोन्या, सरासर तुम्हारे घर क्यां तै जाण लाग रहा है? भाभी। क्यों रोला करन लाग रही है? चुप रह। सरासर तुम्हारे घर क्यां तै जाण लाग रहा है? और म्हारे घर क्यां ती जाण की कोई जरूरत ना है, क्योंकि ना तो थारे में इतनी हिम्मत और ना थारी औकात। देवर, जाण की जरूरत कोनी, बोले बता द्या कर। और क्यों खामखाई घर में रोला बढ़ाण लाग रह्या सै? मुश्किल आई तो शांति के पल जीण लागे सां। शांति के पल जीण लागे हैं ये। जणो इनका तो आज ती फांसी लटका रखे थे ये। बस इसे वजह तै चुप हूँ मैं। ने मेरा गुस्सा तो हमने बेरा है। जद मेरा गुस्सा चढ़्या करे ना, तो मैं सब नै लक्कड़ झक्कड़ ले लिया करूँ। आपां किमे कोन कर के कर देगा ना, के कर देगा? गुस्सा चढ़ा गया, कुकर करेगा लक्कड़ धक्का? जी तै मारेगा मन्नै, हाथ ठावैगा मेरे ऊपर, पिटेगा मन्नै। हम इतने गिरे होए कोनी। चुप रह। मामी, कुछ कोन कहंदे तेरे ती, ना तेरे तै बोलदे, फिर भी म्हारे पीछे क्यों पड़ रही है तू? मैं ना पड़ रही थारे पीछे, थारे बरगे गंद्यां तै ना राम बचावै। खुद नै देखदी कोनी और आप उंगली उठावै सै। कोई ना भाभी। और तू क्यों बीच में बोलै था? तन्नै अच्छा भला बेरा वा क्यूकर सै। भाभी, मन्नै उसका भी बेरा है और थारा भी बेरा है, मन्नै नू भी बेरा है, वा चाहे किमे कही चाहिए, लेकिन तू मुंह तै नहीं बोलेगी, जा तै बोलना पड़या मन्नै। वा तेरे तै कुकर बात करे थी? किसी बात करण लाग रहा देवर, आज पहली बार तो उल्टी बोली है वा, उसका तो रोज का काम सै, हमनै तो आदत हो रही है सुणन की। तू ना बोल्या कर बीच में। और जब वा विक्की की ना सुणदी, तो फिर अपणी कित तै सुणेगी? आपां तो किमे लागदे कोनी उसके। कोई ना भाभी, नू कह्या करे, जिसा चालदा हो ना पाणी, उसा ही ठीक होया करे, चाहे वो अच्छा हो, चाहे बुरा हो। चलो, अच्छी बात। जिस हिसाब तै या कर रही है ना, मन्नै कोन लगता यो घर कई दिन बसेगा। एक ना एक दिन यो घर सही टूटेगा। और जिस दिन टूटेगा ना, इसकै स्यामी तै वा बात बोलण तै मिलेगी इसनै कि तलाक चाहिए, उस दिन इसकै समझ में आवैगी, उस दिन इसकै ठोकर लागेगी। हमने तो विक्की भतेरा समझाया था, अगर ना ही मानदी, ऊपर तै होकै चालै है, तो तलाक लेण में ही फायदा है। और ब्याह देण दे, के हो गया, दूज पर आ जांदी कोई, लेकिन घर बसाऊ तो आवै रे। कोई ना भाभी, भाई खातर या तो छोटी चीज है, मैं तो कुछ भी कर सकूँ हूँ। बस नू है, ताम इन तै ना बोल्या करो। मैं तो नू जाऊं थी इसनै धोण खातर, आके नै आपे बोली अक मन्नै इसा के गुनाह कर दिया, कोई मेरे तै ना बोलदा, ना मेरे कै लखांदा, ना किमे पूछदा। बता उसतै के पूछै, वा दादी थोड़ी है इस घर की। अब उसनै सब किमे खाट पै, फिर भी मैं तो रोटी भी बणांदे पूछ के आया करूं, मखा रिया रोटी खा ले जाके ना, रोटी बण रही है। कोई ना भाभी, कर ले ताम काम, के करो तू? धो के ल्याऊं इसनै, रोटियां का तो लिया है। मैं चाह बणाऊं, चाह पीओगी तो? मैं बणा दूंगी चाह, जाके ना बैठ जा, वा जा रही है रसोई में। ठीक सै, बणा दियो पाछै, लिकड़ां पाछै इसकै। पवन जी, सच्चाई तो या है, जिस आदमी नै कदे लोअर के अलावा किमे नहीं पहरा ना, उसनै भी जींस पहर के रहणा पड़ेगा इस घर में। टेम घड़ी है साहब, लुगाई आगै तो आच्छे बिच्छे माणस भी गलत हो ज्या हैं। कोई तो न्यू सोच्या करे कि मेरा बटेऊ सूधा सीधा हो, सिंपल हो, अर इन्नै चाहिए आजकल आळे नै फैंसी। पर साहब एक बात बताऊं, हमने तो भतेरी समझा ली थी। इब आप बताओ, इब ठीक ठाक रह के ना रहे? ठीक है पवन जी, कोई कुछ तो काम की कोनी कहता। माँ है, माँ अपणा आप कर ले है, और छोटली है, वो अपणा आप कर ले है, तो ठीक है रहोगी। सोवै है अपणे, पहले 9 बजे तो उठ जाया करती, 9 बजे भी कोनी उठे। साहब। मन्नै भी सोच ली, माँ तै भी कह दी, बाबू तै भी, मखा रहण दो, किमे ना कहो इसनै, खावै तो इन रोटी दे दो, ना खावै तो कोई बात कोनी। साहब, गलती उसकी भी कोनी। मेरा बाप नै उसतै इतनी छूट दे राखी थी, इतनी छूट दे राखी थी, घणी सर पै चढ़ा राखी थी वा। अर रही खही, मेरा बाप नै नू कोनी देखी कि वा घर नै कोनी, सुसराड़ में है। इब तो उसनै समझा दूं, उन्नै नू कह दूं, बेटी, सुसराड़ सुसराड़ होया करे, ओड़ै जो उसके सलीके होया करे, उसके तरीके होया करे नै, उस तरह रहणा पड़या करे। पर ना, मेरा बाप नै तो सिर्फ उसे की सुणनी, मेरी नहीं सुणनी कदे भी। वो तो मन्नै देख्या था उस दिन, जब हम आए थे आपके घर नै, उस टाइम भी बाबू कुछ कुछ कहवैं थे। फिर उस बात पर तो मैं ज़्यादा बोल भी नहीं सकता कि वे बड़े हैं, वे थप्पड़ मार दे तो भी सहन करना पड़ेगा। पर आपकी जो बात थी ना, आपने जायज़ बात कही थी। अरे इस चीज़ तै आप ए समझ जाओ कि आपका बोलण पे वा कितनी बोलण लाग रही। मैं तो समझ रहा हूँ साहब, मैं समझ रहा हूँ। जद मैं उस दिन भी बैठक में बैठे थे, जद भी मैं या बात कहूँ था, भई ये कोई तरीका थोड़ी है, कोई मार पिटाई नै, कोई रोळा नै, कोई रबदा नै। मैं वाए तो कहूँ हूँ साहब, आज तक अपणे घर में क्यां की कमी नहीं। अरे या तो बात है साहब, इस घर में क्यां की कमी नहीं, पैसा की जगह पैसे आण लाग रहे, बड़ला है वो बढ़िया नौकरी लाग रहा है। बेरा ना क्यों इसकै के दिक्कत है, क्यों समझ में कोनी आती। साहब, आजकल लुगाइयां का मथन इसा हो रहा है, छोरी हो ना, इतना तो उनका मथन ठीक रहे है, और जब ब्याही थ्याही होकर सुसराड़ में चली जा ना, उनके बेरा ना के बुद्धि फिरे है। मेरे या बात समझ में नहीं आ रही भाई, उरे भी उसे ढाल राखे माँ, बाबू उसे ढाल राखे बेटी की ढाल, फिर क्यां तै काम कोनी करे यार ये? छोड़ इन बातां तै, पवन, कितनी बढ़ाए जावां, चाहिए तो वाए बात सै, रबड़ी है, खाए जाओ मीठी लागे जाएंगी। मिल ले उसतै, अर कहिए ना किमे भी, कदे नू कहोगी, नू कहो था बटे वो थे। ना, ना साहब, ठीक है, मन्ने बेरा सारी बात। अच्छा, रुकते हो आज तो? ना, ना, ड्यूटी पै जाणा साहब, समझा करो। ओहो भाई, थारा भी ओकर ठीक रहा। ड्यूटी वाला भी भाई। नौकरी तो नौकरी, बजाणी पड़ेगी। चलो ठीक है साहब, मिल लो एक बार। ठीक है। माँ। हाँ भाई। सोमबीर कित सै? उरै है भाई। सोमबीर है? बोल ले ना। उरै आ। भाभी, भाभी। क्या था जमा लड़ा? हमने क्या किया? मन्ने तो किमे कोनी कही भाई। अरे, कहण लाग रही। के कही थी भाभी? मन्ने थारे पे के बूझ्या था? इतना ही तो बूझ्या था ना प्यार तै। अक भाई, के बात हो रही है, घर के ढंग तै क्यों ना बोल रहे? तो उसका जवाब हमने दिया था। के जवाब दिया था? मेरे घर के थी पहुंच के आगे इसके संस्कार देखो और ये और वो। ये कही थी भाभी? इसका नहीं के देखा है, कही थी कि नहीं, नू बता। कही। क्यों कही भाभी तन्ने? के जरूरत थी कहण की? क्यांतर भाषण दो तम इसतै? समझा रहा कि थारे समझ में कोनी आंदी के? फिर के बात होगी भाई? ये इसी बात तो मैं बोल दी इसने। एक ही बात सै आ, छोटी सी बात पर लाग रही, बवंडर बणा राख्या इन्ने। अच्छा, मैं बवंडर करूँ हूँ? नाश की जड़ तो बुड्ढी तू है, तू ले है इनकी शाह। के है? बहुत होली है, बहुत होली है जेठ वाली। ठीक है, चुप रह। समझा ले विक्की इसने, खामखा तड़के नै फिर कद वो हो जाएगी बात, अक जेठ ने बहू पै हाथ ठा दिया। अच्छा, इतनी भी हिम्मत होगी, हाथ ठा दोगे? विक्की बैठ हुआ देख बे। हाथ जोड़ के ले आए थे, सर पर बिठाण खातर कोनी ले। क्यां तै ऊंचे बोलण लाग रहे, वा तो बेशरम हो रही हो। तेरे है शर्म, थारे लहरे झंडे, है ना? ए, चुप हो ले बेटी, माड़ी सी, ऐसा, ऐसा हाथ हटा। हाथ हटाने के हो गया? बस, इतनी नहीं बोल्या करे। के कह तू? के कहण लाग रही थी इतनी देर तै? कौन लागै तेरी या? के लागै तेरी? तूने मेरे ऊपर हाथ उठाया। एक और मारूंगा ही पतो। के कहो थी? बुड्ढी रांड, हैं? बात सुन मेरी कान खोल के। This is my mother. Mind your language, okay? नहीं ऐसा मार सपोड़ा दूंगा कि दीवार में लग गई जाके। अरे मैं कुछ कहता कोनी, इसका मतलब ये थोड़ी तेरे मन में आओगी, वो बोले जागी तू। आज तक मैं कोनी बोला इस मारी, मैं कोई बात कोनी, कोई बात कोनी, सारे हाथ जोड़ कर हैं तेरे आगे। क्यों भाई, आसमान तै न्यारी उतरी है तू? तेरे तै ज्यादा काम करे है वा, अर तेरे तै बढ़िया ढाल घर नै रहे है। कदे उसने नखरे कोनी दिखाए भाभी नै आज तक। अरे एक बात उसने कह दी तो के पहाड़ टूट गया फिर? पढ़ ली, दो अक्षर पढ़ के अपना में बेरा नी के बन रही है। बस my name, my father, daddy, ये कहना सीख गए तो संस्कार भूल गए सारे। अरे थोड़ा बहुत दिमाग भी लगा लिया करो। अरे के कहो थी तू? मेरे तै तलाक लेगी, नू कहा करती ना, मैं देऊं तन्ने तलाक ही। देख वो गेट पड़्या, चली जा, कोनी जरूरत मन्ने इसी लुगाई की, चल। नीचे कर ले हाथ नै ना। आज तक मैं कोनी बोल्या, मैं कोई बात कोनी भाई, बालक सै ले समझ जाएगी, बालक सै ले समझ जाएगी। अरे तन्ने तो सबकी इज्जत करनी बंद कर दी। वो बाबू देख, पूरे घर के भीतर पैर कोनी टेकता, उस दिन के बाद इस बरामदा में भी कोनी आंदा, बैठक में परली में रहण लगा, चाचा आली में। उठाई रोटी पहुंचा दो भाई मेरी तो। आज उसने यो जो इल्जाम लगाया है, कमरा के भीतर आया, काल नै बेरा नी के लगा देगी। हाथ जोड़ कर हैं सारे तेरे आगे, माता जी रहण दो, माता जी रहण दो। जेठ सै तेरा बड़ा भाई, आज तक मन्ने तू कह के बात कोनी करी इसतै। अर तू के कहे इसने? के कहे है? भाई साहब, अगर यो थप्पड़ आप पहला ठा देंदे ना, तो ठीक होंदा। अर भाभी, एक बात बताऊं के? तू भगवान कोनी उतर इस धरती पे। तेरे तै बड़े भगवान इस धरती पे, इस घर में हैं। म्हारे माँ बाप, उनकी इज्जत नहीं कर सकती, वा औरत किस काम की? औरत के इतने बड़े बड़े त्याग हो, लेकिन तन्ने कोई त्याग नहीं करया। तैं अपने आप में रहा करती, अपनी खुशी में रहा करती, बस नू सोच्या करती कि हाँ, मन्ने जो करना तो करना है, लेकिन तन्ने कदे भी दूसरे के बारे में कुछ नहीं सोचा। के सोचा था? चार अक्षर इंग्लिश के बोल देगा कोई, वो तेरा आदमी बन जाता, तो तू बढ़िया जिंदगी जी लेती। मन्ने भी आवे इंग्लिश बोलनी, मैं सारी बोल सकूं इंग्लिश। अनपढ़ है, अनपढ़, इसका मतलब यो कोनी कि गुट्ठा टेक जम्मा ए। सारे काम आवें मन्ने, सिर्फ मजबूरी में बैठा हूँ बेरा क्यों। यो कामयाब हो गया, किसे ढाल यो कामयाब हो जा। जिस दिन यो नौकरी लाग गया ना, उस दिन मैं मेरी जिंदगी तै फ्री हो जाऊंगा। क्यां की टेंशन कोनी रहेगी मन्ने। अर तन्ने बेरा भाभी, मेरा भाई तेरी इतनी क्यों सुण्या करता? एक प्यार नाम की जो चीज हो ना, तेरे तै वो करया करता। जिस दिन तू खेत में बतलाण लाग रही थी ना, अर मेरा भाई फोन मिला रहा तेरे धोरै, उस दिन मैंने थारी सारी बात सुनी थी, लेकिन मैं सामी कोनी गया, क्योंकि मेरा भाई मेरे तै इतना मजबूत है, अगर मैं उसके सामने चला जाता तो टूट जाता बिल्कुल जमा भी। लेकिन तेरा कोई फर्क नहीं पड़या। तन्ने के कही, मर जा, खप जा, कित्ते जा, मेरा भामें काल का आज मर जा। जो औरत यो शब्द बोल दे, उस औरत का क्या फायदा भाभी? किसने तेरे हाथ जोड़ जोड़ के लेके आए थे, हाथ जोड़ जोड़ के। मेरे बाबू की क्या गलती थी? अरे बडेरा आदमी है, इतनी बात तो कह सके है। तू बालक है उनकी, तू बेटी है उनकी, लेकिन फिर भी ना गलती उसकी है तो उस माणस ने मानी, उसकी गलती हो थी ना हो, लेकिन फिर भी मानी उसने। किस वजह तै? मेरे भाई की वजह तै। तन्ने बेरा भाभी, इन 6 महीना में मेरा भाई कितना माड़ा हो लिया था। बस तेरे प्यार में हर टाइम या बात सोची जाया करता कि मेरा ब्याह होया था, मन्ने इतनी खुशियां थी, इतना सब कुछ सोचा था, अपने सपने सजाए थे, लेकिन तन्ने हर सपना तोड़ दिया मेरा भाई का। अपना घरां जाके बैठ गई और तेरे घर में तेरा बापू। बस सोमबीर। तेरी सपोर्ट लिया करता। बस। तेरा भाई भी तो है, उसने ली तेरी सपोर्ट? कौन ली ना? मैं मानू, बस इब। के गलती हो रही भाभी? या ठोकर तेरे आज लागी ना, मेरे भाई ने नू कहा तलाक देऊंगा, जद तेरे समझ में आई है। कोई ना। मेरा भाई आज लग नू कहा करता, कोई बात ना, मेरी मजबूरी, मेरी किस्मत है, मेरी यह है, और मेरे गेल घर बसा ले, लेकिन तू मेरे भाई का फायदा ठाया करती। सिर्फ या कमी है मेरे भाई की। बस भाई, बहुत दिन हो लिए, आज लग बोल्या कोनी। सब खातर इतना कुछ करे तू, मैं तेरी खातर कुछ नहीं कर सकता के? तने बेरा भाई, भाई ने पढ़ाई क्यों छोड़ी थी? तेरी खातर। और फिर भाई खेत में गया, ट्रैक्टर चलाए, लोगां का दिहाड़ी करी, किस खातर? मेरी खातर। लेकिन किसे ने नहीं बेरा इस बात का, सिर्फ या तो मन्ने बेरा है, या भाई ने बेरा, या भगवान ने बेरा। क्यों करया? इस परिवार की खातर। बड्डा तू है भाई, लेकिन तन्ने करना चाहिए था सब, लेकिन भाई ने करया है। इसमें मैं तेरी गलती नहीं मानता, ना ते तन्ने कहना तू छोटा हो गया। अरे तै अपने कोई बात कोनी, फिर क्या हो गया? पढ़ाई में होशियार था वो, मैं के बेरा नौकरी लागू नहीं लागू, और यो लाग तो गया कम से कम। अरे तू लाग जागा, दूर हो ले मेरे ते। मेरे पे गलती हो रही है। चुप, बोले ना मेरे ते। मन्ने 1% भी तू अच्छी नहीं लागती। जो लुगाई अपने सासुर ससुरा की इज्जत नहीं कर सकती, अपना जेठ की इज्जत नहीं कर सकती, के फायदा उस लुगाई का होने का घर में? मैं आज के बाद ऐसा कुछ भी ना करूँ। मैं मौका ही कोन दूँ। बहुत मौके दे लिए मैंने, एक दिया, दो दिया, 10-10 मौके दे लिए। माँ। इब कोनी, माँ, हाथ दूर कर ले इसते। माँ, समझा दो। चली जा आड़े ते। माँ। बेटी, मैं के समझा दूँ? मैं पाँव पकड़ लूंगी थारे। चाहे तू है ना पेट पलनिए चली जा आड़े ते। नाट दी ना एक बार तो नाट दी। आज के बाद तेरा मेरा कोई रिश्ता नहीं है, कागज तेरे घर ने पहुंच जाएंगे। खैर जा। भाई, ना। आज ले कितने मौके दिए हैं, एक आखिरी बार और मौका दे के देख। के गारंटी है सोमबीर इसकी? हैं? इतना प्यार तै समझाई थी हमने, ल्याण के बाद बिठा के बालकां की ढाल समझाई थी, और उसके बाद भी ये चोचले इसके। भाई, भाभी की आंखां में कदे आंसू कोनी आए। आज या बात की गारंटी, इसके आंसू गवाही देण लाग रहे हैं कि आगे तै गलती कोन करे। लेकिन भाभी, एक बात और बोलूं मैं तने, बेरा के है, अतीत में करोड़ी गलती भविष्य में जद याद आया करे है, जद दुख घणा होया करे कि या गलती यार मेरे पे कुकर होगी। आज लग समझदार कोनी हुई भाभी तू, बालक की बालक है। और जिस दिन ये अक्ल तेरे लागेगी ना भाभी, उस दिन तेरा बेरा पाटेगा कि तने कितनी बड़ी गलती करी है आज तक पहला। और आज तो माफ कर देंगे, मेरा भाई भी कर देगा, लेकिन आज के बाद में तेरी छोटी ही कोई भी गलती होगी ना, मामूली ही भी, तेरे ती कोई दूसरा मौका नहीं देगा। मैं कौन हूँ माफ करने वाला? की गलती इस बुड्ढी की भाई? या अपनी माँ है, या गलती है? इसते मांगनी चाहिए माफी तो इसने। अर वो बाबू घर में भीतर बड़न जोगा कोन रहा, उसते मांगनी चाहिए माफी। अर बहम काट दिए, मैं कोनी माफ करूँ तने। पर या एक बात भी और बता दूँ, जिंदगी में कदे तू वा जगह दोबारा नहीं बना सकती मेरे दिल में, जो तेरी मेरे थी। माँ, माँ समझाओ ना इन्हें। मैं थारे पाँव पकड़ूं, माँ। माँ समझाओ, मेरा घर बस जाएगा। तो बेटा, ये सोचा थे घर बसण खातर तो ले आए थे हम, हाँ? तन्ने समझी तो कोनी किसे ते भी थी। तो या भी देख लिया, तो बहू इनसे सारा करण लाग रही म्हारा। तो कितनी सहम बोली हमने, फिर भी माफ करके ले आए, हाथ जोड़ के ले आए तन्ने। तन्ने के सूझ रहा था ऐसा? तो माई, मैं गलती मांगण लाग रही है। हाँ, तो ठीक सै, ये भी कह देवांगे, आगे गलती कोनी मानना तेरी फिर। ठीक सै बेटा, इब तो माफ कर दे, बालक सै या, इब या ठीक रहा करेगी, आखिरी मौका है। ठीक सै। ले जा माई ने भीतर। सोमबीर सै छोटा, लेकिन बहुत समझदार हो गया।